जाई बनावे खातिर काहे हमनी के न बनाई ना जा बताई खा लेना का खाई कटोरी में रख ले बई काट के का छुछा भात खाई इतनी में ये को बबुआ खा बैठले एक बात सुन ला तू नो कान खोल के अपन बनाओ तो सब हुरिया सन हमर लड़की तनी के छुअल ना खाई आया जिलाल का बनाओ खा रे हम निकल के करम तुम की जा हेलो हां का करता कुछ ना चुला भी बैठल बानी का करे के बानी चले बड़ू पलटू ना ये अभी काले ना मिलनी फिर आई मिलन तो भौजूरी पूछे लागत न बेरी बेरी के कहां जातन का बताई हम रोज रोज पैसा नहीं आओ ना ओके तो इधर को बॉस हैं अरे आवो ना इंतजार करो तनी को बेले आधा घंटा ले अभी हम का बहाना क के लिखली हैं अभी रुको अभी ये न कहे के पड़ी के जाता नहीं बाहर हसी कोनो बहाना करो निकलो ऐसो ना देखा नु बाहर जाए में बहुत दिक्कत होता कोनो उपाय लगावे के पड़ी उपाय लगावे एक काम अब तहार में बा कैसे उपाय लगे एगो हमारे दिमाग में उपाय आवता नो हैं रेस्टोरेंट होटलों में गई लगे ठीक नहीं थे ये बात ठीक कहता ना चारों ओर छापा मारा था और एक छापा मारा जो तोरो इज्जत जाई हमरो का नहीं धरी चोरा रे कुसुम फोन करब तोरा बेरी ठीक बा जब निकले के रही त करियो जरूर ठीक बा के करा से दिन भर फोन पे बतियाओ अरे कुसुम आ लियाऊ आई फोन पान छोड़ी या खाना बनाई नहीं के ई सब परत हां जाके कॉपी कलम ली या पढ़े बैठी जोन पढ़े के बहाने गुल खिलावत नु सब हमनी के पता बा पागल बौराई नहीं खींच जा तू ढेर नहीं क्यों बोलत भौजी ढेर नहीं क्यों बोलत माने का ढेर बोलत नहीं ये बताई ना का ढेर बोलत का गुल खियावत नहीं का अरे अब होता ना तो हमारे के पागल समझी तो हूं हमारे के तना भी पागल मत समझ तारी चौर मिलाई कोले बनी मिलाई चौरा चिल्ला मत न तो फेंक दे भाई चल जाई उधर से हमर के खिस बारे बुझी फेंक ले त खा लेब कटहर के कोवा का कटर के कोवा आदमी के सोचे चल जा कुकु लुलु कुकु बनैले रहता रवा खूब कुकुलेलु बनावत आदमी खूब बनावत दी छोटा की कोइले रहता नहीं तनी दहिया नमाई का मार बोलत इस रे का बोलत इस इनका मुंह का लागल बैस वो अपना मुंह लागे देवेली केहू के हैं इतना पानी डालले वाला के बिना अब वो जीते देवेली और ना त एगो में दूगो जोड़ के जाके मतरिया ले लाई लगा दिया ना वो काइम नु बुढ़ी सुनी ना हमन ये के डाटा लाई लगा के का करियो नहीं अभी गलत से देखी तो कही ना देखा किस्मत बरा जा जनता ने खुदा हम काना ना छत्तर का पैदा भइली जाना तनी जा बुझाए जान गई चलेंगे तो ठीक बा तमीजे नहीं के करा संगे बतियावत जाना तनी के भौजाई हो जा तारा कहत नी नु हां केकरा से बतियाव तो देखा हमर माई ओए नहीं खू हमरा के पैदा क के जी नहीं खू तुरले रखले ठीक बा कि जब मन करता त ना जने मन करता त ना बोले लगत आ तो हूं ठीक बा त कान खोल के सुन ल तू हमनी के कोनो सास ना हो सुनी ना मालिक नहीं जराउ नु हां हमनी के सब समझता जाना रो नहीं अरे हमारी बात सुन जा कोनो काम करत रहता नहीं ढुक्का लगा के सुनत जा के हो जा हमर माई हमर बाप का मेहर हो जा त कौन खतार ले बतियावत हो बिना शादी ना बियाह भइल कहां लागो रह तू का घरवा को हमनी मदन के से में चले बना पूछब जा हां हम 76 का भतार रखले है 76 का पर जानी तू चलबू ए बुझी तो डांटी जे बोली जे ना जीरो के गला सही करतई तो चले इनकरा गाले केहू ना लागी हां त लगाहू के नहीं क्या हमरा गाले ठीक बा चल रे छोटकिया मैंने पढ़े के बहाने फोन किनवाइनी कि पास आइल बनी हमरा के फोन किन जा आए का है फोन से का पढ़त करत लिखत नहीं की का करत हई माने कामवा करत रहतई त फोनवा के कौन काम बाकी दिन भर फोनवा ले रहतनी तो चुपचाप रह धड़ दिमाग मत चलावा जाई दिस जा मर्जी तवन करी लेके आओ तनी सब चीज हम काटे इतना हमर भौजाई हरामी है सन कुत्ती मन कला के मार दे खींच के ए पर मतरिया के का कहि पले इनका से बतियावे तो हेलो सोना काहे इतना देरी करत हो का करी करे जा भौजाई दूगो बानी सन कोनस के ना एगो बड़की भौजी सुनले नु तो छोटकी भौजी से कहला छोटकी भौजी पट दे का भैया से कह देवेले जान ली सुनो ना आ ऐसे मिलत नो हमारा ठीक नहीं लागत नहीं खे हमरो के तो ऐसे ठीक नहीं खे लागत मन करता नु आए ऊपर लगाई गो हेलो सुनो ना एक काम करो का तू पूछ ना हमारा भी एगो उपाय बा का तुम्हारे लिए मिले आओ थोड़ा देर खातिर हम बताओ हां ठीक बाटे करे जा आए सुन नु हेलो बोलो ना कुछ खाता लका ना बाबू मुआ भार लागत रहे
ना मुंह भारी काहे के लागी बोलो खाता रोत हमरो के रख ले रही आवत नहीं। अरे सब धन तोहरे टेंशन मत लो सुना आए एक काम करो ना तो सबसे पहले सब कुछ छोड़ के आओ हमारा भीतर उतार के वो बढ़िया तरकीब बताई पड़े ठीक बाटे आ जाना त सुना हां ए बेर हमरा के कुछ खाए के लिए आओ त तू जौन खाई को बोलो ना हम सब ले आ देम पक्का पक्का तारा खातिर ले तो केकरा खातिर ले रस अरे स्पंज मंगवा देना। ठीक बा बस पहुंच में वो ठीक है बताओ ये दादा इतना सुंदर लड़का बाटे प्यार कहले बानी भौजाई ना इतना नखड़ी सनो के मन करता गेनी के ओकरा चलते भौजाई ने के छोड़ माई के देखो तनी केवन दिमागी लगाओ तना जाता नहीं पता नहीं आई देखा बुझा चुलावा के निया के भतावा के हमरा के नौकरी लगा देले वालू जा आ जाना तड़ू लालू के खेतवा के कहने न तो कहत न कि ना ऐसो हम अपने बुम आ एक साल दे के आदमी के ठीक कर दिलन हो ताने घास लागला ज्यादा नहीं तो मतलब ज्यादा देबे ना साफ हो जला तो अपने कर ढेर एक से के जब तेज बावन आदमी ते हम कहने न कि ज्यादा असत ना दिला तब हम कहियो ना लेम हम असो लेनी है उनकर घुराऊ के खेतवा वो कैसे देला जो खुकुआ के घुराऊ दोनों खेतवा ले लेनी हां 18 के बीघा दिला हम अच्छा 1 बीघा ना 1 बीघा ही नहीं करे 1 बीघा उनकर 2 बीघा हो 2 बीघा से धान के हां हां चली तब तो 2 बीघा के धान तो 2 साल खाई आ का करबू अटा था परिवार लांबा बहु हाँ, ये तो देखते बात दुगो पतो बेटा बीच बीच में मान लो छोटका लड़का हमारा ये जला तो बाहरवा बात तन के ढेर आड़न नून तेल के पैसा उजले चलावेला हाँ तो परिवार बढ़त है भैया ना जो के खेतिया बेसी दिन करी तबे न होई सबसे बेसी हमने के धुकाइल में छोटिया में पढ़ती लिखती नु तो ये करे के जान के महीना के 3000 4000 कोचिंग के पैसा लागेला हाँ जी पढ़ाई लिखाई में लागत है वही तो सही ये तो बहुत परेशानी अच्छा जाय दीदू कैसे के पढ़ा दे उनको कहीं काम लग जते एगो सहारा ना कहत रहन मंजीत उ हम टोला पके महटर हन कि लड़की रह पढ़े में ठीक ठाक बिया माने तेज तरार बिया हर जाय एक दी चीज ठीक भाई तो पढ़ाई ये न कहे के बा हिसाबो बढ़िया बनावेले कोनो चीज के अथी होला पर तो ये तेजन भाई कि हमार दोनों हो जेबै सर अरे बुढ़िया हे जिया के बैठल वाली का है? आ घरा में त पता ये चाव डालतनी हम चूल्हा के नहीं बैठ के उनके घर में जाके टीवी चालू करके देखतनी सा कभी के ना कभी उनके काम धंधा करे खातिर का भइल काहे निके चूल्हा चौका करी पढ़ी लिखी ना रोक टक कइले बानी सा तो तोरा के त कहला में कि दोनों बेरा पढ़ तोरा खाए पानी नहीं के करे से ना दुगो घर में बैसन तो तू ना चढ़ा बड़ा के रखले वालू त हमरा का के अंगई बोले लागतनी से तारा से बोले से पहले ही कौन बोलल है दुन्नु आया भ जाई पढ़े लिखे के नहीं थे बुझी जी है खाना दाना बनाए है जी बैठ के पढ़ला लिखला से कुछ ना एक दिन चूल्हे चौका करब हां मतलब एक गो बात सोच ले ये हमरा के कबो आगे ना बढ़िया दिया सन जान ले पढ़ाई लिखाई में रोक टेक कइले रहता नी सन तू शांति से पढ़ कनी के बात मत हम तोरा के पैसा देता नहीं तो कनी से तोरा का मतलब हुए टाइम से दोनों बेरा कॉपी किताब लेके उठावा पढ़ आ काम धाम छोड़ दे साहब तक तोरा काम नहीं करे के कनी कहला से हम काम कर देंगे ठीक है यानी कि ये चल रही नु त हम नौकरियो ना लागी जान ले लागी क्या ना रे बौरा लेके काहे बोलते है काहे चूल्हा चौका कर के नौकरी 4000 महीना देते तोरा के ट्यूशन पढ़ के कोचिंग करके आप मैं नौकरी ना लगी तो पढ़ा लिखा ना तो चूल्हा चौका करब से तो लग जाई ना चूल्हा चौका करे के हां तो कहो नहीं के मना बता भ जाई भाई सब तो हम ही लोग परस ज्यादा खाई कर तब चाची तू ही बताओ पढ़ब लिखब ना तो कैसे मन नौकर चाकरी लागी ना हो, हाँ? पढ़े के एक बजे मर्दा से है। खाना दाना बनवाओ तनी वंजनी के संग 2 बजे उठ के पढ़तो लिखतो ना नहीं हो। और रात के 12 बजे ले जान तड़ू कहला पर कहि नु कि पतो हम शिकायत करते हमार लड़की कहे त हमारे आको को करे जा फट जाला लड़कावा से सोची ना कहीं लेकिन ना कहीं ना खीस भरला पढ़ के आल तकरा के छुछे भात ध देबली सन ई गलती नहीं कहती ना कहलस गलती नहीं भैया मान के चली और दिन काले ना अभी चोखा भात खइनी रे हम आए प्याज काट के हाला मत कथि कर। से के डाला नहीं के तो सब्जी नहीं के रोज रोज निकोरा जाता राहुल तो हम बात करते हैं हाला मत कर कहां जतई जाता नहीं हो घर अनिता घर कापी मांगे जो जो पढ़ाई पर ध्यान दे सब न थाला गुला कर जो आज जाते ना बानी क्या हो रे हाँ का भइल भाई ए राहुल बाबू दो हाना से कटल तो हना से कट गेल अगर हां कौन करत रहे नु तो अथी हो गेल काम ची करे के काम कुछ कोइले रहल सुन हमरा बुझाई भी ना तोरे मौगी आ तोरे भवाही आ काम किछ कइले बसन पढ़त लिखत त आओ पढ़े वाला लइका लइकी के कमे ओकर से बोला नहीं तो बती संध्या वाला सुनाओ कनी के अरे उ छुछुनरिया के का हम समझाई ई कुल शिक्षा के मतलब बुझंती सन तब ना हैं लोढ़ली कैसे त कहला नु कि गदहा साफ एकदम ना भाई लिख लोड़ा पढ़ पथलाइले बैसन त का जनी सन एगो हवाई भी मैट्रिक पास हिया उहो ना एकरा के तनिको सपोर्ट करले ना एगो हिसाब बतावेले ना जोड़ घाटा बतावेले कि हां पूछे से पढ़ अरे उ का पढ़ल बैसन अब कैसे त कहला नु कि एगो परमिट मिल गेल बा सियरा ऐसन ओकनी के सरकार दे देता
अपन एथी बढ़ावे खातिर वॉल्यूम बढ़ावे खातिर कि लइकन के हाथ में पास कर देवे के बा वही में उ पास बाइसन हां अच्छा जाए तो ओही में बुझा समझा के चल लग बबुआ जो सानी करते जो आ ये करो के तनी माई समझा दे जनली सुनु हां आ ये करो कह दे कि कहाँ ही हो बतियावेले दिन भर देखी ना कि एहने ओने बतियावत हां बतियावेले हो काम करती है पढ़ती ले लिखते तो बतियाई ना दुगला किन ले रोक लगा देते करा पो अरे तो बढ़िए नु बतिया कहते नहीं जले एक सानी को होते गड़ जतइस घर जताई से मौकी जन जन कहते संतन तन बोलता जले के काम अरे तो एक के बोलत रही लड़कियों एक के बोलत रही तो नहीं के बोले के लड़की के बोले के हम खुद जियतन हटे जले जाके सानी को का कहीं हमरे जब बिगड़ल तो दूसरा के का करू ना आवे जले के कमरा कहता जाए उसऊ आदमी घर के काना काना कहले तो गंगो काना कहे रे का हो गलती कहता है सही बात कहते मान के चली पढ़ते लिखते घर में कदनी हाथ बैले बात इनका कोई जरूरत थोड़े ना जब तक तुम देखतन घरवा बहुत बदमाशी करते सन हमरो घरवा का कर कुछो कह अपना लड़की खातिर जान प्राण देले रहेली हो पढ़ाई पर ध्यान देले भाई अब कतनो वैसे भ जाए तो सोचबे करिए सन का पढ़ाई मत कर घर के काम तनी कर द बर्तन मांजे द त बाहर द त राखी कर द और हइबे करिए सन आ केहू पर ये मौगी के कहल ना सुनी भैया त कहीं का कहल सुनता है बाकी माई ध्यान देले भाई का पढ़ाई पर जाए तो भगवान खुश रही तो नौकरी चाकरी करे लगियन बेचारी मन दिल लगौले भाई तबे न इतना बोलता ही हो के ना करी काम पढ़तिया है सुनो देखो हमने के मिले में दिक्कत होता है हम जानते नहीं होटल में जाए लेकिन नहीं जा और रोज कहीं को पिछूती उछूती मिलल ठीक नहीं के आज तक काल पूरा गांव में हमने की चर्चा हो जाई हां सोना त का करे के बेइज्जती बढ़ल जाई हां करे जा ठीक नु एगो उपाय बा हम सोचत है नु कि तारा घरवे के ना होटल बना दिया कैसे उपाय बा कैसे हो घर के होटल बना दीजिए देखो तारा घर में बाधा तार भौजी है तार भाई नु बड़ो ने हाँ दोनों भौजी है एक भैया एगो भैया तार माई तो नहीं खी ना जैसे कि माई त में पार्टीशन लाड़े ले माई के तो तारा 9 के पढ़ा कबो पढ़ा देम जा बात बुझत नु एगो बहुत बढ़िया उपाय हमारा दिमाग में आइल बा अगर तू कहबू तब हम कहब ना कह आ गलत मत मनी ना गलत का मानो ऐसे कि सुना हम अपना फायदा तारा फायदा खातिर बताओ तनी देखो ऐसन ऐसन कुछ कर नु कि तारा घर में अलगा बिल सब हो जाए सन तार माई या तू एक में हो जा आ तार दोनों भाई अलग अलग हो जा सन ऐसा का करे हम अरे कुछ तो करे पर कर हट कल कोनो अक्षरंग तो लगा वही के पड़ी ये कहे के पड़ी माई रे ये हमरा के पढ़े लिखे ना दियन से अलगा अरे अलगा हो जो काहे के यानी के आगे बढ़ल ना की सोचा है ई हमार जल्दी बियाह शादी करा के आइजल भेजल चाहता सन हां हड़पल चाहता नि सन हां माई तोरा के भी मुआ दियो सामना रहब तो हम चल जी तो तोरा बहुत कष्ट होई खूब मीठा मीठा माई के पेट में घुस के ई बात कहे के बा बस तो बात के प्रभाव पड़े माई के पेट कैसे घुस अरे माई के पेट में घुस के ना माने बढ़िया से कैसे तरह प्यार ले कही ना वैसे कहे के बा पेट में फिर से कहां से घुसबू तू ओहे फिर से अरे बात पर ध्यान दो पेट के बात छोड़ो जानलू ई काम पर तू लाग गया जितना जो सब कोई जब अलगा हो जाई तो बची है तहार माई तो तहार माई के तो कबो बर बाजार भेज देम जा ईटा कहाँ ले निकल गई ईटे पे बैठा तो ईटे निकली अच्छा सुनो तारा माई के बर बाजार भेज देम जा बैंक भेज देम जा फिर ओकरा बाद हमनी के प्यार कर जाई दिन माई के मामा गाय भेज दे नानी गाय भेज दे कोनो कोनो बहाना लगा कि जो बोले ना जा तो ओकरा बाद तो पूरा का पूरा मकान हमनी के आ कितना निक लगी एंजॉय करे जैसे ना अब निके के सीमा बा कोनो करो ओकर सीमा लागे के एगो पूरा होटल है हमनी के पूरा बुक कर लेले बानी जा केहू ना बोले वाला बा ना कोई डांटे वाला बा कैसा रहल उमार उपाय ठीक लागता ए सोना अभी हम बोले कि मन नहीं के कर अभी हमरा के दवाई लिया के दुखरा के दे द का बोलियो तारा घर के पेट का लिया देना ठीक हम ले आके दे दें तारा के लिया के दे छत पर गिरा दिया अंगना में अरे हम गिरा न देम हमार एजेंट दू गो रखले बनी काहे का तू पहुंचा दिया सन तारा भिरी ठीक बा ठीक बा जाता नहीं ना तो खोजे लगे हस जा ख्याल रखियो अरे तू अपन ख्याल रखियो काम सक्सेस हो जाए तो फोन करियो साला कहाँ मिलबो कोनो के हेने के पिछुती कोनो होने पूछे ते गांव घर में इज्जत नु बा साला अछरंग लगा दिया सन नाम बर्बाद कर दिया सन एकरा से बढ़िया बनू कि एकरे घर में रह एकरे घर में आदमी के अलगा करा दो तब मजा दी दीदी कह दे तनी सिंदूरा मांग में तार हर घरी बुझाला सिंदूरा ना लौकेला इना के माथा झाड़ के तनी
अरे का करबू हवा बहला त फिर उड़िया जला पहिले लेखा बानी बताओ अब उमर ढली तो अब तो सिंगरवो तो तुए न होखी जतन हाली बर्तन माजे देबे देख छोटके एगो बात कहतनी जतने उनकरा सामने के दूरी रह जाई नु उतने बढ़िया रही हमनी खाती ठीक बाटे जान त जीत लेकिन जानत नहीं दीदी ले ले पाई फोन हो तो हाथ होते का जाने के करेला जो जात नहीं जानो तो कहे लागो त कि लड़की तो जा दे छोड़ दे तोरा से काम का रे आय कुछ बोल का दादी माई का बनल बौसन का कोई नहीं जा का कइला जा हमार लड़के के पढ़ाई रोकवा दे बौसन तूने के दुनो हमनी कौन काम बाटे पढ़ाई रो कोइला के पढ़ाई चाहे एमबीएस बनाई चाहे कलक बता देता नहीं एगो छू के काम ना करी हमार लड़की के चूल्हा पे बैठा तो सना आय अपने दुनो अथी बनल बौसन हैं के चूल्हा तर बैठा थप्पड़ देते बोल बीस से दोनों जने के समझा देता नहीं लड़की के हमारा एगो काम हरा देलू जा तो हमरा सब बुरा केहू ना होई बुझाइले इना ना पानी गोटा लेवल कुल बंद कर दे हम घूम घूम के लौड़ी लग के काम करलक बुझा भी आज कहिया हम फिर बोलतिया अभी चलती ना चली हमरा जियते हमरा बेटी पो बुझाइले लड़की के पढ़ाओ तनी 4000 महीना तनी कोचिंग कराओ तनी कुछ बने खातिर ना कि घरवारी बने खातिर अते अरे पढ़ावली आए आओ तनी आई इसका तो मैट्रिक पढ़ के कत नहीं लगे के पढ़ावली हैं जब तेही पढ़ रहती निमन तो ओकरा कोचिंग धरे पढ़ रही थे हैं दूना जानी के इज्जत उतार के धा दे में हमर लड़की के बीच में अगर बोल देले जाता भोजाई सबके बातें नहीं के सुने के कब हमनी के बोलबो करी ना जा ना बिना बोले लइके कलसिया हमरा ले हैं भतारो से अपना समझा दियो हमर बेटी के विषय में ना बोले के का उलू कुकू कइले भाई फिर बोलता बीच में अरे माई जब होता ना एथी बानू तो देख एगनी के हर हिसाब कर दे किनारा कर दे जल्दी सुनू हां तो तोरो ना सब फाटी हाँ। फाटी दे तोरो कुरु कुरु कइले रहत है समर त बुझाते नहीं खे रहत भैया जी सब का बात बोले नी तो दीदी कौन खराब बतिया बोलनी तोरा के कहत रही नु कु बिटियावा के मत बोल आई एगो में दूगो लाई लगा के चार गो जोड़ देलस मतरिया से नु भैया जी हम पूछो जब मातारी बोले लागत अरे चुप रह जाए द काम कह चुप करैला के त दिन बाटे के आज ई दिन देखे के पड़ा का करबे लड़ाई करबे झगड़ा करबे काज कर लइकी बिया घर में का करत या का ने के करत घर में नहीं आदमी बोल सकत सुन ना ढेर मास्टराइन तेजन बन ओकर माई बाबू बावन बात बुझाता ना तोहनी के छान पगा काहे तू रहत सन ठीक बा कहीं ऊंच नीच कर देनु त ई मत कहम के तोहनी के घर में रहत रहू त हमर बहनिया के काहे ना समझावत रहू त चल चुपचाप रहो ढेर ज्ञान जन हमारा भी बात बुझाता नु हई बोथर बिया एक लड़े के माना करतन कि ओकरा के काम के मत और रे अरे जी का करत अच्छा या हमार का नाम बा कि तोहनी दू गो बाऊ सन आ तब तोहनी के काम नहीं खौरिया त अरे हमनी के काम उनका से करवाइबे ना करी ना जाऊ कहिया रे काहे मैंने हल्ला गुला होला हमरा बुझाइबे ना करला का ने के करे से फोन से बतियावत रही उ कहताऊ बतिया ओसे का तोरा दिक्कत बा करे छोड़ दे रे हमनी के कोनो दिक्कत नहीं हमनी के कोनो मतलब सुन ना नहीं अपना काम धंधा पे ध्यान दे दूसरा के ज्यादा इंटरफेयर मत कर ठीक बाटे बात बुझाता नु ठीक है गलती हो गल हमनी से जी खलवड़िया के का हम ऐसन बात बोल देनी कि खलवड़िया जाके लहारा लगा देलस ओई गरी चूल्हा तो समझावत रही कि मत बोल बुआ मत बोल मोहतरिया से जाके लहारा लगा देनु तो मोहतरिया हमनी के बात ना सुनी अपन बेटी के दिए के बात सुनी सनु ताल गा पे करवावे दिसन ऐसा ही नो घर पर हां लगा भी लगा एक खटे के दू खटे मरद मेहरारू करवा दी लड़की हैं घर में छोड़वा दी मर्डर करवा दी लड़की जतन हम बर्तन माजे दादा हम हाथ जोड़े करत मरद बाहर बाई सबसे हम एकरा से ना बोलब ठीक बाटे रउआ ना बोलम तो हम कौन की बोले जाता नहीं तोरे के तो कहिए ला समझावत नहीं रे ना तो कुछ और हो करा ले का करत है का ना केकरा संग घूमे जाती है केकरा संग नहीं के जा कहां बतियावत है नहीं के बतियावत मत मतलब राख हमन एक चार गो बात सुनता नहीं जा कि ना दिमाग खराब हो कके रख देले बाबूजा ये तो दाई हम खिलवाड़िया के बोल देनी खीसी में का करी हो आदमी गलत सही करत या तो देखल जाता बोलाइए जाता कुछ मुँह ले ठीक बा हमार मरद बाहर विदेश बात तो कुछ ई सब ले दूर बाटे तो वो रहता नु तो हमारे के बोलतन कि काहे के बोलत रहते आई हो दादा का करी खसिया ले जाई का चारा ले आई छाड़ा के केने निकल गुल चार गो बात बोलनी तो मुंह फुलावले बा हमरा से बोलत नहीं के बोलत त मत बोल मेहर का तोरा चार गो बात ना बोली त का बोली हैं गलती करे सन हमरा लड़की के दुख दिए सन त बोलम ना हो ए खातिर के दुख लगे चाहे तीत लगे माई का रे लगैली होनी के क्लास हां ले नी अब तो लगला है आनी होने से तती कनी
ना खाई का खाई रे ले मैं तो देखती कि हाड़ी गाड़ी कुल खा के रख देले इस डड़ा पे बता नु खाए नहीं खे ना ई का आइला पे का टोन बोल के हमरा के रवा देता नी सा बोली बोलता नी सा हमरा पे कौन बोलला सी अब की हले ए बड़ा की अच्छा टकी हो हां कहते दीदी जी हमनिया के एगो समय रहे कि भाग पराए वाला रही त ना भगन जा परन जा आजकल के लड़की त भागत आनी सब पराता आ एक का बोली बोलता नी सा हमरा के अरे खिलवाड़िया अरे हां हमार लड़के खातिर खाए का और के खाए बैठल बसन दोबारा माने आय अब लड़का फका बहुत से खइबे न करे हाल पास रहे लेकर खाए ना धरे के रहे बनते न बा अगर हम कह दम तारिया के घर में खाना और आगल बना दे जा तनी के दुनु का जांग टूट जाई बनावे खातिर काय हमन के न बनाई ना जा बताई खा लेना फिर का खाई कटोरी में रख ले बई काट के कहां बा छुछा भात खाई इतनी में बैठौले एक बात सुन ला सन तू कान खोल के अपन बनाओ तो सब हुरिया सन हमार लड़की तनी के छुअल ना खाई आया जिलाल का बनाओ खा रे हम निकाल के करम तुम की जैसा जौन कहते तो सुन कान खोल के हमनी के रोज हमार लड़की पास ना रही आज में मन के अलग रहल जाई जी अमतरिया पढ़े है तो एकर भतरा भी लगल न कहत रहा है लगल न हूं दोनों अपन अलग बना सन खासा ना रह सन हम दोनों के कहत दोनों के पाठ पढ़ ले बसन आ दोनों अपन एथी करसन हम लड़की लेके आ जाए हमार लड़की के पढ़ाई लिखाई खान पान पहनन ओढ़न जे देखी जरे जरी एनी कही है अमतरिया त हमन नौकरी ना लागी जान ले देख के जरूरत है दिन भर नौकरी लागी काहे नहीं हम नौकरी तो उ लगाम की देखिए सन आंख फाड़ फाड़ के ए मम्मी जी आखिर मतलब तनी सब घर में के करा से ना नो जो बोला त अलगा बिल की बात करे लगा हम जब कह देनी कि अलगा रहम बेटी लेके त रहम सीधा सब बात बहु हमर लड़की उपास से ना रही एकर बहुत अभी जीवन भाई आगे बढ़े के बा अभी पढ़े के बा लिखे के बा सब करे के बा माने तना दिन ना बनल तना फिर कह तनी कि ना खाइम तोरा में त ना खाइम हां त ठीक बा मत खाई हमनी के कोनो एथु नहीं हाँ, के जैसा। चली जाना के कर बड़ा देख ले कैसे ठिलाती है छोटा की देख ले हमनी के जेतना कह के देतन नु त हम देख ले अकेले जेतना में खा लेबू बना के जाना तू ही मतरिया कमरा बना के देबू तबे खाई का न त मर जी का अरे चली अरे का रे ये अपना से अपन बना खो निक से रह लेकिन पढ़ाई पर ध्यान दे जो बैठा जो खा बैठा दाल बैठे ले कुकर में त हम काची में बनाई तसली में बना का बना दी तसली में दाल बना भात बना चोखा बना ले जो बाप बाप लड़की के दुख देख के सुन के हमार करेजा कुक जता हमार जब लड़की ना खाई तो हम खा के का करम आय मतरिया अभी ले ना निकाल के करबी नु मान ले हमर शादी बियाह करा दिया से एक के मारा यहां से जो ना तू बना बत्ती करी हस जो बनाओ खो जो जाते मानी जो बनाओ खो तनी बनावे रुक कुछ हो जाई हमरा भी कोनो जना बत्ती ले हम छोड़े वाला नहीं की लड़की खातिर अपना कुछ कर देम हम हमार लवर के दिमाग हमार दिमाग कितना तेज बाटे आ चोटे की बजाय नहीं जा ऐसा दिमाग लगैनी हम आउहो के आ एक बेर में माई के कान भरनी है ऐसा कि माई एक बेर में अलगा खा दे लस्सी आ कुछ का चूल्हा बना देले बानी हैप्पी बनाई आई बार जातनी पूरी बखीर बनाई हैप्पी हैप्पी बना दी का सेवैया हैं वहां के कह कहले कि हमरा के सेवई बनैया अब खोवा वा डाल खातिर नहीं से त माई से कहत ने माई रे मंगा दे ई बेर खोवा मीठा मीठा चीज बना देता नहीं सुना आई निका जी कितना स्वाद ओ अरे देखो खुशी रहे के बा छुकह तार दिमाग कितना लागेला ना देखो बिना दिमाग ना लगे बनू एक बार ताजी प्यार करे में ज्यादा बात बुझता नु प्यार में दिमागो लगावे पड़ला सुना अलगा होई नहीं सनत इतना हमरा खुशी भइले तना खुशी भइलो कि मन क्लास में के चूल्ही में अपन मुड़िया लगा ली अरे चूल्ही में मुड़ी लगा लेबो तो प्यार कैसे करबो सुन जाना तना हां खातिर ना हैप्पी बनाई चावल हैप्पी बनाई मुर्गा अपने हाथ से बना के अखिए तरह मुंह में कितना निक लागी बहुत निक लागी देखो ऐसा उपाय तारा के बताइनी कि मैं रास्ता साफ कहर माई जात रही सुन ना कहर माई जात रही एगो चमकीली में पासबुक ले रही छातिया कथे के नाम जोड़वावे के बटे आधार कार्ड में कहनी कहां है चाची ये तन नाम जोड़वावे हो तो टेम्पू में जब बैठ गेली रही टेम्पू खुल गेल ह तब तारा भी नहीं है अब त ना कोई रोके वाला बा आ ना कोई टोके वाला बा सरकार के करबा हमार हमरो बा सरकार में हिस्सेदारी हमरो बा नहीं थोड़े बा जानो तना भाई लोग कल्याणी गावे जाई अरे यार आई नो। आता ना बढ़िया बढ़िया ऑफर काहे इतना जल्दी जल्दी मिलता हमनी के तो मामा कहे जाई तो माई आई कहिया आई 10 दिन के बाद
10 दिन के बाद हाँ? 10 दिन के बाद तो टेंशन मत माई कह देले बिया माई तो माई कहले बिया कि बेटी तारा के फ्री होके जा, फ्री छोड़ के जाता नहीं आराम फ्री दिमाग करके पढ़िए रात भर और दिन भर तो हमरा पढ़िए कहाँ नु। मालूम कि केवल पढ़ाई हमनी के पढ़ब पढ़ियो जी कि आतना पढ़म नु बिना परीक्षा देले पास हो जाई। ये सुना ये बुरी बात के हमरा टेंशन होता मान ला परीक्षा में फेल हो जी तो माई कहेगी कैसे फेल हो गेली। अरे परीक्षा में पास सुना ना जाए भी एग्जाम देवे आ तू न जितना क्वेश्चन रहेला ना कुल लिख के लिया के दे दिया हम छाप के खाली। वाह बहुत उत्तम विचार है। तुरंत हमारा के 20 टन पता मरबे करियसन पकड़ के अंतर कर दियसन। जैसे कि सरकार हमारा बाबू के नहीं न बाबू हां ये बात ठीक बता। वो जो सिपाही जी लोग काहे खातिर खड़ा बन ज्यादा जे अंटी करता ओकर लाल करे खातिर बात सुन तो नु सुनो परीक्षा के टेंशन मतलब भाई प्यार वाला परीक्षा में पास हो गई जानू अरे ओ परीक्षा ही कौन भाई बा ये परीक्षा पर ध्यान दो ए जे सब खेला होई अंतर आवा अंदर वाला खेला करके आओ फोन में लो अच्छा ये तो हमारा फोन हम खा तो बोले नहीं बे आवा आवा आओ तनी आवा बिछौना बिछाओ बेड लगाओ तनी लगाओ साला छूठू आदमी कहेलन कि हमारा में पावर बा हमारा में होय पावर है कौन काम बा रे प्यार में दिमाग के काम बा देख दिमाग लगाई कितना बड़ काम हो गई। बाप रे बाप कब्बे ले काम करत त अभी के जाके ओरियाई ओरिया त काम हो ई कामे के दिन हवे अब तो रोटी सब्जी भी सब बना बना के लोग खाई ले त ले जाके चौपाए नहीं खेत पर रोपनी लागल बिया कबरिया फेर खाली खाए के लेके जाए के पड़ी तनी मियाँ ही जाए में पदई में हरान हो जाता मोर दादा आ एक दिन के नहीं खा 4 दिन में रोपनी लागल है तनी खेतवा के जल्दी हो जाई है अजिया में की बनी काम जानो तनी आओ तो नहीं की घर आवा एगो दिन झाकी मारे देखो तनी का से का हो गल घर में का हो गई का हो गल रोवा के मालूम नहीं छो हमर बुढ़िया अलगा ना हमनी के कह देली बाड़ी तनी सिखैती जे वहां के अब वो कने बतावा तू ही जब अपना बेटा पतो के बात नहीं सुनत बेटी के कहला में पड़ल भाई एक दिन हमरा उनका देखा बात हो गई गलिया में बैठे रही हम जा तो राहुल के तो झाप के भगा देली डांटे लगली आ छोटी आई के कहत रही के दोनों सुतल में संग टीवी देखत सन हम बर्तन में तई खाए करत हई तो हम कहन के ना दू गो बाई जा तो खाए तू काहे करब कहत लिखत तो कहते कि हम चाची हमार नौकरी कैसे लगी बताओ आई कमाइयो कहत रही के कहत या एगो मास्टर बा कौन दो कहत के तार लड़की पढ़े लिखे में ठीक बिया नौकरी लाग जे तमाम से पढ़ा के 3000 4000 तक ट्यूशन के महीना दिया जाता तो ये बात कहते थे यही बात खातिर अलगा बनावे लगलू देखी जी चाची जी मैं अलगा के घरी कोनो ऐसन बातें ना रहला कि हमन के मतलब अलगा हो जाई जा इहे रहला नु कुछ ना बोलत रहे बिटिया घर के एगो छू के काम ना करत रहे जब अगी जोर के उधन बैठा देत रहे नु तो जाके चूल्हा तर बढ़ जात रही मतरिया के देखावे खातिर कि मैंने खाए पानी हम ही बनावत नहीं तो बर्तन हम ही माजत नहीं जन्नी अब कोनो बातो ना बोली जा दिन भर फोन पर लागल रहत आ ये समझावत नहीं जा कि पूछत जा कि कहाँ बतियावत जी पूछी तो नहीं को से मतलब का बाटे भौजाई हो से भौजाई नहीं रह माई बने के कोशिश मत करत बताई और ना तो हमने के जोन बातों नहीं की जा बोले बात समझौले बनी जा आ जाकर 4 गो बात जोड़ के महतरिया से लाई लगा दे ज्यादा तो तनी बेसी बोलबो करेली खूब फुटू में छोटी ओका गाँव चल पसंद ना हमरा पतला पानी लेकिन उनका माई खूब सराहेली माइये के सराहला पता ये तना बोलेली तो हम लोग के इहो जान जाई देखी खाना वो दिन बना रहे मान ली घर में बाल बच्चा बाबा सब लड़का अला सब पढ़ के खा गुला सब जैसा ही खोला सन वैसे ही बिटिया के खाना बैठैली दाल भात चोखा बैठैली जान जाई एहन तो हाला करे ले हो तब तक करते बाबूजी तब काम करत नहीं खीजी वही खाना खातिर लड़ाई हो गई कि घर में खाए नहीं के अपने बना के खा लेते सो अपने लड़का फैका के खिया देते जाए तो कने जे जे सब जा जाइए न जाऊं कोई हलिया हो जाना ना हो तनी मनी बिटिया हमने के नाके में डंडा कस के रख दिया तना बोलत ये बात कने तू ही बताओ जब माई के कहला पर चलत है तो लोग के बात घर में लागी ना ना जब माई बिगड़त है तब तो लोग का कर सकल जब हमनी के का करन जा गांव घर के भाई जान के तो कहल मनियन ना उनका माई जानते बहू उ तो अपने घमंडी भाई तो हम लोग के बात तो सुनत है कि गांव घर के सुनी हां आज बेटिए के काल में हमने के अलगा कह देनी ये सोचनी कि जइया हम चले लायक ना आराम करे लायक ना आराम जाई दिन हमर जांगर था कि जाई एकदम बूढ़ हो जाए चले लायक ना रह तो पोतोहिए न हमरा के करिया स हैं तो जाए द मान के चला बियाह हो जाई धियो चल जाई त के करी तू है तो बतिया के हम कहतन देवा त आज भी कल चल जाई
ज्यादा कने हमनी के उनका ले पूछे ना जे ले हम तो कहते रहे कि हमें जीरो समझाई उनका के बताएं ये अभी हमने के समय बाकी वहाँ से अलग रह जाओ केहू गाँव घर सुनत त का कहता कि अपन नहीं बनावत खा तो पतो ये कहता अलग भाई सब ई तो पहले बहुत सही बात कहत ना चाहिए लेकिन का कहब छरू कर भेटाइहन त कह हम बाते बाते ना तो वो कहन त कहीं कैसे तू जानत हूँ के कह लगे कह देम के तह पतो ये कह ना ना ई बात मत तो कह कते झगड़ा लग जाए सब नु देखे झगड़ा लग जाए लगे झूठा खबर के लोग मारे उहे हमरा पति के कहत हई नहीं। अच्छे रुक खेता उत दिन जाए के संगे त बाते बाते कह हमार तुम भाई देखिए मरद हमार तो देखते बाकी के घर में गलती बा के घर में सही बा वो अपना अखिया से नहीं कौन देखत कि बहनिया गलती करते के महतरिया गलती करती है लो त कि हमार मौगी गलती करती है घर में जन होखेला घर के परिवार ना जानी त का गांव जानी कोनो बात है मन थागुल बाटे जी आदमी कहन कि घर के काम जल्दी हो रहे जला करत करत ज्यादा मन थाक चुप जाला। पका दो तो रोला में कुछ बहुए है तो बिटिया के का ना कोई नहीं जा जी आई नहीं जा तबे से न करी ना जा आज देखो तनी हुमा के बात हुमा जोड़ के लाई लगा के आ मातारी से अलगा करवा देली हैं कबो जीवन में खुश ना रही है जान जाई अरे का कहबू ये कने के करा के का कहबू के नहीं एबारे बोले लायक जमाना नहीं के जानलू तहरा से बोलम तब कहिया सन के पक्ष लेके बतिया मतारी बेटी हां इहो वो ठीक हमके कहता कहम तू कहम के चाची जिनु अपन गोतिनिया देने पक्ष खींचतै कतनो गांव घर के बाई का जानलू अच्छा जा कहबू तनी बेटा, घरे तो जननी। कहम, ठीक बा जा कने हटावे के बेरा हुआ ना तो बुढ़ियो देख लेम न तो बानो हां ये अलगा क देनी ते कनी के होय सो गई लगली से गांव में निकल के अरे का जनी। कहबू कने हमरा केनियो कुछ सामने के समझ रास्ता में चले वाला का नहीं कहबू। खे ऐसे अपन से समझाई जौन करत है तो ठीक नहीं की करत ठीक है बाबू कहिया तक मसई अगर अभियो से समझ जाम त ठीके रही उहो के समझे के चाहिए कि लड़की बिया कांच कुआर बियाह शादी करे के बा हाँ। का अलगा होके के बा हो अभी अलगा हो गई तुम्हारे दामनी के पैसा उनका के दिहस जइहा से नहीं मारा दा चाहे तो हम ही लोगों का बियाह में ना जब जाता गांव में थुकबे न करी जब मुहे ना रखब तो का करे जाई जब जे आ बेटी के कहला में तो कबो ना पड़े के चाहिए बेटी के कहला में हो के पतोही के अलगा कर दा बेटा के अलगा कर दा ई निमन काम नहीं थे लेकिन उनका देखे ले लागत है हमें दिया निमन कहती है ठीक है बा भाई कर दिए के कहल का करे के बेटी के काला में मैं चीज कइली अगर अच्छा का आप देखिए अबू से हमनी से मिल के ना रही तो आगे हमनी के ना कही उ कहाँ से बियाह शादी करिहन ना करिहन हमनी से कोनो मतलब ना रही जन्नी जा तनी आइम घूमत फिरत ठीक बा आई बेचारी का करो इहो तो मने फिर ये में पड़ल बैसा नया नया बैसा घर में अलगा कर देली कैसे का करी हसन और वो अपने बेटी के कहला में पड़ल बैनु देखत है उनको बेटी क दिन उनका के छत्ता छा करते बियाह गौना हो जे चल जाई आ जब लगे ये जुका परी देहिया पता दियावा ना करे आई पतो ही ये करी अभी नु चलता ई नया बैठ बेटी के कॉल कैले भाई जा कर हमनी के गांव घर के भाई या का करन जे तोहरो के समझाइन जा ओकनियो के समझाइन जा पतोहियो के अब जे कहन मानी तब न के मन में कोई नहीं खे न दूसर दिया के नौकरी लगा है ता के देखत है बा का इंजीनियरिंग करती है अभी तो मातारी के बुढ़िया कहेले अब देखा ना पढ़ के तनी का कहते मम्मी जी कहते उनका के देखते बन जा का ना दिया कह के जाई गांव घर देख ली वो हमें के ये छोटिया के जे नहीं के जा तू जान जाओ कौना रंग चल के बिया जाए के मन नहीं करत इच्छा बा हमारा जान तो तारा बियाह नहीं ना जाए के मन हालो छ हर बड़ाई काहे वाला हमारा जान तो तारा बियाह जाए के मन ना कर झूठो भगाओ इको त हम का ल भाई के आगे का टाइम हो गल लगल में आज आए लगल में 4 बजे बस आई न तो करे से आई कल रल दिया वाह जा कल से आराम से ये सुना हमरा लेके आई अरे कुछ ना बहुत कुछ की भी जितला के बाद तो भुला जाता सन अपन थी जा कपिया पहुंचा दिया ओकरा से मांग के अनीता रविता से फिर वो नु हां दुनु ले लेगा ये क्या हां है भैया प्रणाम ये क्या है सखी का तो भैया रहना हां सखी के भैया रहन त एजू का करे फेर पहुंचा के रहे त राई रहना भुला करना तो वो कने के लेते सुनने के बात कहता हां अब तो ते मुंह जौन बनावती सुनो बुरबा कना हनी हम तो तू बुढ़बा के नहीं खाना तो हम बुढ़बा के नहीं कि हमारे फेरा में मत पड़ो ना ठीक ना बा ना यही खातिर अलगा करली माई बाबू से ना कि हमार जौन मन करी तौन करम त करो से हमारा दिक्कत नहीं खे जानले नु हां
त भाउरी कुछ करे लागी ई सोचे ताला जात हो जानी तो ना, ना ना, हमारा तो सुन हमारी ना। जिंदगी के बारे में नहीं खजा सोच ना ना ठीक बा हमनी कहे कि तोर भाई बाप हैं जा कि तोरा जिंदगी के बारे में भाई रहता ओए यही जोन आवत हो सन हाँ। यही बनू तोरा के डायरेक्ट डीएम बना दी जानले ना हाँ। हमनी के थोड़े करम जे खुश बाइस नु खुश काहे ना रहो हाँ, तो रहो, काहे ना खुश खुश रहो रहो, खुश रहो। अब तला नती राहुल हमार भाई इतना दोगला हनु के कर हमेशा गाड़ी देवे के मन करेला का कहे मन करता के मार दे मन कला सना के कर चपला निकाल के मार दे मुंह पे चप देका कर दांत देखला के मुंह कर फेकार के ना मतलब चलो बोला कौन या कह दे के मोटरी इथिया में खाना बना ए दीदी कहाँ गो रहे ये बांध पूजा तक हाँ कने की पूजा तनी कइले है काली माई में गई रही आई ना बैठू ना कहाँ बैठी जाता घर बजे तनी बैठी ना करत रही है नु त अच्छा चल गनी कह हाल चाल बढ़िया सब ठीक है बा अपन कही अब बढ़िया बस सब अब बढ़िया हो गई हाँ सब बढ़िया हो गइल पतोहियन से अलगा हो गई तब बढ़िया हो ना जी आया अलगा ना हो कि तब का हो कि हो बताओ हमारा लड़की के ना पढ़ाई लिखाई हर चीज पर बाधा डालत रही ऐसे लेके लड़की के अलगा हो नहीं अब दू कर लड़की बनावे ले आनंद से खाई ना आ सुती ना 1 रुपया का चिंता नहीं के हमारे देखी दीदी एगो बात कहत हई तो काम के हमें तेज बल तू पतो हले अलगा हो गई या बेटी सियान भइला बियाह शादी करम पतोहिया ना जाई पुतो ना जाई त गांव घर के निमन कही सुन जरा पुता पतो नहीं के तका बेटी के बियाह नहीं करता ऐसा तू बात हमरा के मत सिखावा भाई बहिन लेखा तारा के मन ले बानी गोतनी लेखा ना लेकिन एगो और बात जानला कोनो कारण बताबे न हम अलगा भइल हई हमर लड़की के छूछे खियावत रहिसन हमर लड़की के पढ़ल लिखल पेनल ओढ़ल सब एथी रहे हां त अलगा ना मैंने छूछे कैसे बनाई हन जा जौन घरवा में रही उहे न रोज रोज कच कच कैला ले बढ़िया है बहिनी के हम तो जानी ना कि अपन चुपचाप किनारे बनैले खैला में शिकायत ना हो दूगो बाई से अपन के में बड़की बियाह सास बराबर बाहरी से क के देले छोटकी अपन करे ले खाली बियाह के त बियाह शादी कर देम चल जाई हन त फिर रवा के करी रवा नहीं रह ओ घरी सोचल जाई ओकर बेटी थोड़ी रही कि बेटी के बारे में सोचे के भाई अपन जीव बात जब दोनों बने सन खेसन खाए दोनों में देखी अब तो कहते बाई के तरह के बहिन लेखा जानी ना गोतनी लेखा ना ठीके बा बात सही कहता नहीं जानी ना रहुआ लेकिन रवा घरे के आवता के जाता ई देखी ना ध्यान दी ना काहे माने मड़ई वाला घर बता हमरा घर केहू ढुकता हुआ ऐसा काहे से बात कहता हूँ अरे हम अपना नजर से देखनी है दीदी रवा हमें बात के विश्वास करी एगो लड़का रवा की यहाँ जाला गोरे गोरे पातरे पातरे तो केहू हो ई छौड़ी के दोस्त मित्र हम चलत तनी घर आवा तो लड़की के लड़को का दोस्त हो खेलन जा कहते दोस्त हो कहिए देखले रहू अरे अभी पोसवे देखनी है आ कोई आदमी ला हम सोचनी देखाई बाकी ना देखनी इज्जत के सवाल बा कहनी रउए से पहले कहते रउआ अपना लड़की पर ध्यान दी जब तो हाथ से निकल जाई नु तब फिर हाथ में ना आई कोई रही आधार कार्ड सुधरवावे तब ध्यान दी देखले रहू। हां वही दिन देखले रही तो ध्यान दी ही तनी चलो ठीक बा लड़की है तन मन ऊंचे नीचे आदमी कहियो तो से डांट बोल देना आदमी ठीक हो जाए सब बताओ हो ये घड़ी का कहबू कोई ले कौन बात कहलो अनगुनाह बा कहते तो कहते कि दोस्त हो लड़की के लड़का दोस्त बनेला हो है अब का कहबू ये इहे नु कहाता ये घड़ी ऐसा कल जुगाइल बा कोई के कुछ होता देखत रहा आँखी ले लेकिन कह मत हमरे के बाद में कहीं गरी अइबो करियो कम ना है वो अपनी के बने चिका ना लेकिन अपना काटल गाड़ी के लिए के जाए दो भगवान ने कम माफ ना करियन जौन बुझाता जौन करस हम कह देनी हूँ अपन जान के कहनी है इनका निक लगी तो अपना लड़की के ध्यान दिहन ना निक लगी ना ध्यान दिहन जब लड़की इनका फरार हो जाइले के न तब पता चली कि हाँ का कहत रही वो दिन दुआरिए पर बैठा के हमरा से याद करी हन ना कहे अहन हमरा ले तो मनो में सोच के रही हन जा जैसा करत जैसा नहीं आगे आई तो हम लोग हाँ तनी के खाना बनावे के बा जीव भी आ जाता टे बुनी बरसात के दिन बाटे हाली हाली ना करब तो फेन बुनी आ जाई दीदियों का जाने केने निकल जाई ना अब हाल तो कि झमसिया रोटियो बना देती 2-4 गो होइयो जी तो दिन भर रोटिए खाई तो रोटिए खाई छोटा की लगा के रख ले छोटी का हो जी दीदी बनल ना ना अभी नहीं बना बनिया नु सुन ना बोले बैठे से बैठ समझावत का नहीं हो बोली कनिया नु तरू का जाने कहाँ तो गोई है छोटी या परस लटका के बोलई हाँ आ पूरा ठाट बाट रउआ में तो सैंडल ये- उंडल पहन के अरे वो तो ये देखो तनी नु हम तो कल दूसरो बात सुन ले बनी कल बहरिया ना कोई रही जा हाँ हमारा और ना बैठा रही अमित के मम्मी हाँ देखो तनु कहत रही उनके बारे में
का बेटावा घर में घुसावती है का तब का यही खातिर तो हमनी ले अलगा बिंगा होखल दीदी दिमाग ओकर हमनी के तरह ही त लह लागत ना रहे घरवा में घुसे घुसा मिलत ना अच्छा, रहे हाँ। यही से नुपति हमनी के कांटा जैसा लागत रहे त आज हमनी के अलगा बिलगा करैलस माने अकेला में छकेला मारे खातिर मजा हमारे के ना मिलत रहे ठीक कहतड़ी ये तो बतिया समझ में ना आवत रहे आ काहे से केनियो बतियावत रहे तो हमने के इंक्वायरी करत रही जा तो ओकरा के केहू इंक्वायरियो नहीं क्या करत अब के बाद बूढ़ पुरानिया बाड़ी देखो थैले नहीं की कहीं बिटिया बा ऊंच नीचे कह दे तू का करिहन रे तो रहुआ का दुए तू बा जाइम कहे का के बनू तो जाई कही आई हमारा नखे कहे के दादा कि फिर आव सब के लिए अब की तो अलगे कहली आ फिर जमीन आ घर लेके छीन के चल जा अब चिंता हमारा नहीं नइखे जरूरत। ठीक न जाता नहीं सब जे जरूरत है सब चिन्हत तनी एगो तो सांस लेवे ना देवेली यहाँ रहत रही तक एगो बात कह देत रही जा तो बोलल मुश्किल कह देत रही देखत रही जाना तो नहीं बात हमनी के सुनत रही बतिया हम नहीं जानत लेकिन भला ये में बा कि चुपचाप देखत रही पेट में लगैले रही ठीक है नो आ त हमरा ई डर भाई लगे अरे ओकर माई ये तो बोले का करतो जे सब्जी में पानी उनी डाल डाल द इधर तो ई कपड़ा बा का हो का बतिया होता पूछो ना अब कहिया होता के उहा छोटा के का हां कहत आनी न कि बरसात में सब लेबर चल गुल बावसन रोपानी करे बरसाती बाद है आई हां तो ठीक बा बता देल बानू कैसे सब बात हाँ होगा सब कह देले बानी हां ए जी हमर भी तो कबो फोने ना करला बुझाला कि हम ओकर ईटा भाई गिराए ना के कहत रहलवन तो ऊ ईटवा आई तो साथई गिरी पैसा डलले बावन रहो में देख ले चेक कर ले हां तो यही सनु यही वाली बातचीत करवा के समझिए आ कहलनी कि तनी बहरियो रहुआ निकल के देखी गैया भैंसिया के सब बात बुझाता पानी ना डालो घरे में रहला से ना हो जाई उ तो अलग हो गइल एथी हो गइल सब ए जी अलगा तो हमने के होइए कोई नहीं जा लेकिन ई कुल देखो तनी कि का होता आए घरवा में छोटी का करतड़ी जाए दे जे गुड़ खाइयो ओकरे कान छेदाई ना गाँव में का तो कहत ऐसा नु कि छोटिया घर में लड़का घुसौले रहे छोटकी सुनले बिया जाए दे ढेर सुने के या ढेर एथी नहीं करे के कान आँख दोनों सब बंद कर लेवे के बा ऐसे बंद कर लेवे के बा कि देख अगर ते कहते तो काल हमनी के घर से अलगा कइले बिया आ परसों ही कुल बात सुनबे तो घर से बहरी कर दी मैंने जब ओकरे बात मनलस हमनी के बात ना मनलस तो यही खातिर नु हम तो देख मही कहलनी के एगो लड़का आई रहला तो कहते कि हमारे सखी के भाई हवन आयो अभी हम देखनिया भइल आधा घंटा परस उरस लटका के सैंडल उंडल पहिन के आ सूट उट नया पहनले बाड़ी आ देखनी कि जात रही होने जाए दे आनी पानी बने दे ओकरा के का दिक्कत बा जहाँ मन तहाँ दिया यही खातिर नु अलग बिलग भइल देखी जी बाबू पापा एक ही गो बात के डर बा मान ली हमने के भले अलगा हो गल बन जा लेकिन रोवा 4 गो समाज में चले के बा उ बिटिया कहीं अगर ऊंच नीचे कह देलस तो रोवा के कतनो अलगा बानी त का हो काल प्रचार रोरे होई तो रहुलवा के बहनिया होई से कहले बिया अच्छा चल ना ओकरी हम ओकरा से न पूछम ए बेरा तो निक लागत ओकरा ना तो ओ दिन हम पूछम आ वही दिन हमार देखी है ओ दिन कौन दासा हुई कौन दासा ना हुई छोटा एक लोटा पानी लाओ तनी कुछ बहुए तक खाए के लाओ मन तो रहुए कि जाई करा घारा बा आ बूढ़ी ले कुल बतिया कही लेकिन बूढ़ी हमनी के बात सुने ली कहा और नहीं तोरा के एहन कह तनी कि ढेर तोरा उतार चितार नहीं हो के ना जी हम ना हो रवा ठीक कहतनी रवा जौन कहम तौने नु करम लेके आवत तनी पानी का कहीं हो बड़ा सोचे समझे के पड़ता बताव है यहाँ के सामने ये बिटिया लड़का घुसावती है हमारे एकदम साला कहीं का करेजा एकदम मन करता नु के ओकरा के नु के उठे अभी हम काट कूट के बिग बाग दी मगर का करब मतारी हमारे वैसन बिया नु कि अगर झूठों के बोलत तो कुल के सीए खा जाई कहे कि हाँ तही जानते हुए तही देखल हवे कबो कबो साला कहीं का देखियो क्या अनहर बने के पड़ेला खुद कहूँ घर में ले घर में लिया देना प्यार कर तार ओठक में लाल बनू हम का बताई कोई बार लगनी लिपस्टिक कोई बार तू चट गला तो का करी तार काम बा लगावे के हमार काम बा हटावे के सुना इनका पर लखनऊ का लिपस्टिक ऑनलाइन कर देना करेगा आज सांझ के बाद दे दनी सही में तो ऑनलाइन मीशो से करवा के फ्लिपकार्ट से अरे हम मंत्रा से मारम
गौसन आप जब से तारा से मिलल बानी हमनी के जब से भौजी आ भैया माई अलगा भल वाले से तो कितना हमनी के नीक से अलग रहता अलग जा कराए वाला की तू अरे हम अलग तो चपलो खाए वाला तू ही करा बसन करे रानी आय यही मजा मारे खातिर हमरा के पतो होले बेटा लाल का करौलिस रे आय देखी ऐसा कोनो बात नहीं नहीं तो घी लावा अरे सब किया हां हे भाता जरा लहार रोटी खातिर तेरे नतिया तेरे हां देख भाग कभी हमारे घर से निकल जल्दी निकल निकल राम कि हमारा कितना पाठ पढ़ले आय कितना पाठ पढ़ले माई हमरा के हई दुख बा माई हमरा के हौ चीज के रोकत ऐसन माई हमरा के हसे करत ऐसन हमहू कहनी चला लइकिया के हमरा ढेर दुख जरबा पढ़ाई लिखाई के डेस्टलप होता चला करके अलगा कर रहम त बढ़िया बनाइए खाइए आ चैन से सूती हमरा के पठी पढ़ाता तू भातार जरा मजा मारे खातिर रंगरलिया मनावे खातिर तोहरा के बेटा पतो से अलगा करबू हैं अरे बोल जाओ आज से गोड़ पर गिर के भाई भौजाई के आ एके में खाना बनी तोरा चलते हम बेटा पतो से दूर ना रहम एक बात ते जान लिए आज तोरा भातार ले रहले कणा बाबा तने रुक जो दादा हम का करे काहे के माई के जम कैसे नतिया के कहत रही जोरे जल्दी बंगन जोरे त ना जात रहियो कि अब पकड़ा गिनी नु हां का कहीं हमारे पास मोबाइलो नहीं के कभी कि फोन लगा के हमरा से कहीं माई तो मोबाइलो अब चुरा ले तनी पहले घर में